और एगो नया नाम एगो दे देनी अभिनेत्री। हम कहीं से अभिनेत्री लौकत हई ना, हाइट बा ना पर्सनालिटी बा, कुछ नहीं खे, खाली एगो आवाज बा। बाकी सुंदर सुंदर हीरोइन लोग एजा बैठल बा। का आवाज के दुनिया कायल बा। और विशेष है जब कुशीनगर के लोग रहेला यंत्र शिल्पी। हाँ 50 को अत्याचार को आवाज अगर सही रही तो बहुत कुछ हो सही है। सबसे पहले जितना भी लोग है जाओ उपस्थित बा सबके गोड़ छू के गोड़ लगा देने, एक बार हाथ उठा के खाली आशीर्वाद दे दी सब। और साउंड वाला भैया से रिक्वेस्ट करो कि थोड़ा सा लेवल बढ़ा के रखो। हाँ हेलो हेलो हेलो। और महीना में ना साल कहीं साल में 5-6 गो कार्यक्रम होइए जाला कुशीनगर में। रउआ लोग हर साल में बोलावे नहीं, बहुत अच्छा लगेला। यूपी बिहार झारखंड कहीं भी होखे, लेकिन सबसे ज्यादा प्रोग्राम अगर होला तो हमारे कुशीनगर में होला सबसे ज्यादा। कलू भैया दूसरा नंबर हम जानी कोलकाता में। कोलकाता में इतना गाना गईनी, लेकिन फिर भी हो जाके लोग आई सुबोध भैया की तरफ से ढेर सारा पुरस्कार आशीर्वाद बनल रहे बड़ भैया। और कहो कलू भैया, चौहान जी, निशांत भैया, अतुल भैया, AR म्यूजिक और शिवाय कंपनी के ओनर हमारे अभय सर, आसू बाबा। और हमने के परिचय कराई एगो विशेष हीरो के जब गायब तब हमारे म्यूजिशियन टीम राजा राम एंटरटेनमेंट और तमाम कैमरा वाला भैया सब में सबके स्वागत बा। और ये अपन घर है कुशीनगर जिला, देवरिया जिला, गोरखपुर जिला। आए सारा भैया लोग से हिला हो। और आज हमने के अभिनव सर के गृह प्रवेश में आवे के अवसर प्राप्त भइल। भगवान करे कि हर साल यहाँ के घर बने, कि हर साल हमने के आई जा, हर साल कोनो न कोनो शहर में चाहे यही जा कि